ଆମର ଫର୍ଚୁନ ଅଟାରେ ପୁରୀ ତିଆରି ହଉଛି ଦେଖନ୍ତୁ। फ्रीडम तेल ना ଫର୍ଚୁନ ତେଲ, ଫର୍ଚୁନ ଅଟାକୁ ଫର୍ଚୁନ ତେଲ। ସମସ୍ତଙ୍କୁ ଆମର ଜୟଗୁରୁ। ଆଜି ଆମ ଘରେ ସତ୍ସଙ୍ଗ ହବ। ଆମର ପୁରୀ ଅଟା ଚକଟା ହଉଛି, ପୁରୀ ପାଗ ତିଆରି ହଉଛି। ଲୁଣ ପଡ଼ିଲା, ସୁଜି ପଡ଼ିଲା, କସ୍ତୁରୀ ମେଥି ପଡୁଛି, ତେଲ ପଡ଼ିଲା। ପୁରୀର ପାଗ କେମିତି କ'ଣ ହଉଛି ଟିକେ କହିଦେଲ। କେମିତି ତାକୁ ଖାତା କରିକି କ'ଣ କଲେ ଟିକେ କୁହ। ପୁରୀରେ ଆଗ ମହମ ଦିଆହେଲା, କସ୍ତୁରୀ ମେଥି ଦିଆହେଲା, ସୁଜି ଦିଟା ଦିଆହେଲା, ଲୁଣ ଟିକେ ଦିଆହେଲା, ପାଣି ଦିଆହେଇ ପକଟା ହେଉଛି ଆଉ। କଳା ଜିରା ଯୋଉଟା କରିଥାନ୍ତା ନାହିଁ ଆଉ। କଳା ଜିରାଟା କହିଥିଲେ ନନା ଭୁଲି ଯାଇଛନ୍ତି ଆଣିବା ପାଇଁ। କଳା ଜିରାଟା ନାହିଁ ଆଉ, ଏମିତି ଚକଟି ଦେଉଛନ୍ତି ଆଉ। ଆଜି ଆମର ସତ୍ସଙ୍ଗ ହଉଛି, ସମସ୍ତେ ଆମ ଘରକୁ ଆଜି ଆସିବେ। ନନା କହିଦିଅ, ଚୁଲି ଲାଗିଲେ ତରକାରୀ ହବ ଆରମ୍ଭ ହଉଛି। ଲଗା ହଉଛି, ପରିବା କଟା ହଉଛି, ବସିବ ତରକାରୀ ଆଉ। ଏଇ ଗାଜର ଧୋଇଦେଲ ସେ କେତେ ଏପଟକୁ ଟିକେ ନଉଛି, ସେ ଆଳୁ ଖାଇଲା ତାର। चिकन निरीमाई भरा बइची ओ ओ चिकन निरीमाई भरा बइची निरीमाई से सामने कंडे स्टाइल मार्च से तो स्टाइल मारिबो बापा को हेलो काश्मीर दिल्ली सान तो टाइली आला काश्मीर लोग कड़ा अछि एनो बोल स्टाइल बसुंदी बो कौन करू छु जीरा भाजी तरकारी पड़िया भाई अबिका अट्टा तो चकड़ा चललानी अबिका परिवा कटा होती बाल्टी को मरियो पानी देबे को ए बाल्टीटा हिठ आनी के देले छ सीढ़ी ऊपर से बाल्टीटा थुआ हेछि बेसी राग पकेबनी हम चोरी तरकारी खाई परिबनी हां बेसी राग न पकेबनी हम राग तो मोर आइनो राग पकेबे हेलो काता ना राग पकेबे लंका ढे हम चुलीटा जळुनी पवन पसी जाउची हेइ पानी खोली तो होनी आखे होबनी हमरा पूरी बेला आ गोटे पूरी छणा होची पवन जोरे होची चुलीरे पवन पसी आसी नानी को जे पल कोडुची ओ कहबी देखिए गुरु हमर आज सत्संग हो आउ जा मन सब आम सब साथी कि पूरी बेलुचु आउ हम खोड़ी आम बो बसी बनी छांची पूरी आर नाटा पाटी पशु नहीं आम नना सेपटे तरकारी रांधुंट आउ देदेम ये बाप झी
ଦେଖି ଉଣ୍ଡିଲୁ ଆଉ ଚୁଲି ଜାଳକୁ ଧୂଆଁ ଭାରି ଜୋରେ ଧୂଆଁ ହଉଛି ପ୍ରବଳ ମୁଁ ଆସି କୋଉଠି ଠିଆ ହେଲିଣି ହଉ ସାଗର